जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म बात करबो मुंगेली जिला के। मुंगेली जिला अंतर्गत लोरमी क्षेत्र म रोड निर्माण के कार्य चलत हे अउ रोड म डाले बर माटी मुर्रुम के जरूरत होथे। वही जरूरत ल पूरा करे बर रोड ठेकेदार अउ सरपंच मन के मिलीभगत ले बिना परमिशन के गांव घानाघाट के तरिया ल अवैध खनन करवा के सरपंच अपन जेब भरत हे, लेकिन ए नइ सोचत हे कि कभी भी तरिया म बड़े घटना घट सकत हे। बरसात के दिन म तरिया म जादा गहरा होए के कारण जादा पानी भराए ले गांव म कोई भी बड़े घटना घट सकत हे अउ सरपंच के लापरवाही के चलत अवैध खनन के खेल चलत हे। अब देखना हे कि खबर चले के बाद अधिकारी मन आरोपी मन के ऊपर का कार्रवाई करथे या हमेशा कस ठंडा बस्ता म डाल दिए जाथे। ऊपर चलत हे काम, मिट्टी खुदाई आत हे, मुरुम कहे जाए, लेकिन वो ह ऐसे बहुत पुराना तालाब हे अउ खुदाई ऐसे होत हे। मैं वो दिन गे रहें घूमे असन शाम को, तो देखे वहाँ बहुत गहरा हो गए हे अउ बहुत पुराना तालाब हे अउ गहरा अतका हो गए हे कि ओमा अगर पानी ज़्यादा भरिस, पार ह कमजोर हे, फूटे के डर हे। अउ ओमा जैसे ए पर के तालाब सूख जाथे तो ऊपर जाके बहुत सारा वहाँ एक पूरा एक वार्ड के पूर्ति एक बस्ती हो गए, उपयोग आथे वो ह। तो अइसन में का लगथे कि जो अवैध उत्खनन चलत हे, ओमा रोक लगाना चाहिए कि नहीं लगाना चाहिए? हाँ, तो लगाना चाहिए भाई, गांव के सरपंच ला ऊपर में जानकारी देना चाहिए कि यहाँ इस टाइप के काम चलत हे अउ रोक लगवाना चाहिए। सरपंच कोड़वा हे कहना उचित नहीं, क्योंकि जानकारी में मोला नहीं हे कि सरपंच कोड़वाथे कि वो लीज ले हे कि का हे, कैसे हे, मोला जानकारी नहीं हे। लेकिन ये अच्छा काम नहीं होथे, गहरा होवत हे, वो तालाब फूटे के डर हे।